देखे खाती तहारा के मन तरसे कब छुट्टी मेरा गोट ये जानू ऐसा चुमावा के धोइले बड़ा लत ये जानू घरे आई जाला बुनी में भी जात ये जानू कोई दिल्ली हरियाणा झारखंड में मोर कोरोना पसंद महामंड में कोशिश कर कैसे कोई दिल्ली हरियाणा झारखंड में मोर कोरोना पसंद महामंड में ए जगह है अखी बड़ा बड़ा कांड होला अरे बगलिया ई बिहार होला सहीना लइकिन के डिमांड होला है बिहार वाला लइका ब्रांड होला ना मन लो है यूपी वाला भैया बरियाना सड़िया हला दो बोला मकल कटिया जले छाला रमतिया कि सड़िया हला दो बोला मकल कटिया जले छाला रमतिया बढ़ल जाता चाह बुझला जान समझा करो सर पे हमारा इनाम बा अच्छा लाखों के सनम कुछ दिन के मेहमान बा